अस्सलाम वालेकुम दोस्तो, मां इलाही बफ़ो ॼण तव्हां सां अॼु गॾु आहियां हिकु नए उनवान सां गॾु। ऐं अॼोको असांजो उनवान आहे शाह जो शेर ऐं शाइरी। शाह जो शेर ऐं शाइरी जे मुतलिक़ जेके फ़साहत, बलागत, सलासत, जिद्दत, इन जे बाबति मां पहिरियों वीडियो रखी चुको आहियां। इन में अलॻि अलॻि इन शयुनि खे सम्झाए चुको आहियां। पर हिते जेको क्लास 12 में मज़मून आहे शाह जो शेर ऐं शाइरी, उन जे मुतलिक़ असां ॻाल्हाईंदासीं त डॉक्टर गुरबख्शानीअ इन मज़मून खे तमहीद कीअं ॿधी आहे, मज़मून जी तमहीद कीअं ॿधी आहे ऐं इन खे कहिड़े नमूने सां सम्झायो आहे ऐं शाह जे शेर ऐं शाइरीअ खे कीअं वाज़े कयो आहे ऐं उन खे असां पूरो अॼु इन मज़मून खे पढ़ी करे उन जी वज़ाहत कंदा हलंदासीं त कहिड़े नमूने सां बहितर थी सघे थो। असांजो जेको मज़मून आहे उहो आहे शाह जो शेर ऐं शाइरी। लेखक आहे डॉक्टर होतचंद मूलचंद गुरबख्शानी। संदसि जनम जो साल आहे 1884 ऐं वफ़ात जो साल आहे ईस्वी 1947। असां संदसि हयातीअ ते यानी कमनि कार्यनि ते पोइ ॻाल्हाईंदासीं त गुरबख्शानी जो पंहिंजो कहिड़ो जेको आहे सो किरदारु आहे अदब में, तनक़ीद में ऐं तख़लीक़ में। असां इन्हनि शयुनि ते पोइ ॻाल्हाईंदासीं। गुरबख्शानी ते मुकमल हिकिड़ो जेको आहे सो लेक्चर रखंदासीं। हिते असां महज सिर्फ़ु इहो सम्झणु चाहियूं था त कहिड़े नमूने सां जेको आहे कहिड़े नमूने से गुरबख्शानीअ पंहिंजो ही मज़मून जेको लिखियो आहे उन शाह खे कीअं एक्सप्लेन कयो आहे ऐं कीअं उनखे वाज़े कयो आहे। मां हिते पाण मुंहिंजे साम्हूं पियो आहे किताब, उन किताब मां पढ़ंदो वेंदुमि ऐं सम्झाईंदा वेंदुमि त असां उन्हनि शयुनि खे वाज़े कंदा वेंदासीं। सिंध ॾेह में शाइरनि जी कमी कान्हे, घणनि ई दर्जनि जा शाइर थी गुज़रिया आहिनि ऐं अञा ताईं पिया पैदा थींदा। सिंध में शाइरनि जी कमी कान्हे का, इन ते कंहिं क़िस्म जो को बि असांखे जेको वधाउ न थींदो त सिंध धरतीअ ते अॼुकल्ह असांखे जेके शाइर मिलनि था, जेके असांखे जेके दफ़्तरनि में या की जेके किताबनि में जेके अची चुका आहिनि उन्हनि जो आहे। पर अदब जी शुरूआति जीअं त हर ॿोलीअ जे अदब जी शुरूआति शाइरी सां थींदी आहे, त असां जेके ॾिसूं त ऋग्वेद में या जेके वेदनि जा जेके किताब आहिनि उन्हनि मंझि बि सिंध जी साराह आहे ऐं उते बि असांखे जेको आहे सो शाइरी जो नमूनो मिलियो आहे। ऐं हिते ही जेके ॻाह आहिनि, गीच आहिनि, गिनान आहिनि, इहे सभु शाइरी जा आहिनि ऐं इहे त असांखे महज़ जेके मिलिया आहिनि। इन खां अलावा बि ॿिया केतिरा ई आहिनि जेके असांखे मिलिया कोन्हनि के। ऐं जितां खां असां तहक़ीक़ शुरू कई आहे उतां खां जेको आहे सो पहिरियों ई शहर खां करे मिली अरह बरह कन कर करा कर मंदर, उन खां पोइ असां बेतदरीज ॾिसूं था त असांखे सूमरनि जे दौर में ॻाह, सूमरनि जे दौर में वाक़ियाती बेत ऐं गिनान असांखे मिलनि था। उन खां पोइ समन जे दौर में बि साॻियूं शयूं मिलनि थियूं ऐं उते असांखे हिकु बेत जी अॻिते हिकिड़ी वधियल सूरत मिले थी जेका काज़ी कादन वटां असांखे मिले थी, शेख हमाद जो बेत मिले थो, इसहाक आहंगर जा मिलनि था। पर हिकु मुकमल शाइरी जो जेको एहतियात मिले थो असांखे उहो आहे काज़ी कादन खां वठी, जंहिंजा असां बेत पढ़ूं था ऐं सम्झूं था पिया, परखियूं पिया था। इहो त शुरूआति आहे। इन करे चए थो शाइरनि जी कमी कान्हे का ऐं केतिरा ई शाइर पैदा ईंदा आया आहिनि ऐं ईंदा ई रहंदा। इहा हिकिड़ी हिकु साइकिल आहे जेका हलंदी रहंदी ऐं उन जे मुताबिक़ पिया हलंदा रहंदा। ईअं ई जेसि ताईं हुस्न, हक़, इश्क ऐं ख़ूबी दुनिया में मौजूदु आहे। हिते लफ़्ज़नि खे सम्झण जी ॾाढी ज़रूरत आहे। हिन चयो आहे जेसि ताईं हुस्न सिर्फ़ु ज़ाहिरी हुस्न न,
जेको महबूब जे सूरत में हूंदो आहे, पर हुस्न जेको आहे उहो असल में आहे ख़ालिक़ काइनात जे तरफ़ां ख़ल्क़ कयल हिन सॼी जेको आहे सो मांडराण जो जेको हुस्न आहे उन खे हिन हुस्न चयो आहे। यानी कि गुल वण टिण ॿूटा जबल पहाड़ आसमान ककर ही जेके बि शयूं आहिनि इहे हुस्न जे ज़मरे में अचनि थियूं ऐं इन्हनि खे ई हुस्न चयो वञे थो। हाणे इन खे जेकर असां अॻिते वधंदा रहूं था त चए थो हक़ जी कंहिंजी ॻाल्हि आहे। डॉक्टर गुरबख्शानी हिते जेका हक़ जी ॻाल्हि कई आहे उहा आहे त हर शइ क़ाइमु रहण वारी, सदाकत रहण वारी, सचाईअ वारी, ख़ालिक़ काइनात जेके शयूं पैदा कयूं आहिनि इहो हक़ ऐं सच आहे ऐं इहे इन्हनि जे मुताबिक़ हलंदियूं रहे थियूं। इश्क हर हिकु शइ सां कंहिंजो न कंहिंजो को इश्क मोहबत रहे थो। हाणे ख़ालिक़ काइनात जेकॾहिं हीअ दुनिया ठाही त आशिक़ पंहिंजे महबूब जे इश्क में दुनिया ठाही ऐं हीअ जेको दुनिया हले पई थी, शाइरी थिए पई थी, हर हिकु जो पंहिंजो मोल ऐं मतो हूंदो आहे। का सूफ़ियानी शाइरी हूंदी आहे, का समाजी शाइरी हूंदी आहे, का जेको आहे सो असांजे अंदरि में वेही वेहंदड़ शाइरी हूंदी आहे। कोई एतिरा शेर हूंदा आहिनि जेके असां पढ़ंदा आहियूं, इन खे इश्क चइबो आहे। कंहिं न कंहिं नमूने सां कंहिं न कंहिं सां लॻाव हुजे उन खे इश्क चइजे। जंहिंसां जंहिं बि शइ सां असांजो लॻाव आहे उहो उन इश्क आहे। इश्क ज़रूरी न आहे त कंहिं छोकिरीअ सां ई इश्क हुजे त उनखे असां इश्क चऊं, न। इहो हिकु इश्क लफ़्ज़ तमामु गहरो लफ़्ज़ आहे जेको पंहिंजे अंदर में केतिरियूं ई जेको आहे सो काइनातूं समाए रखे थो, जंहिंजे बुनियाद ते असां चऊं था इश्क लफ़्ज़ अहिड़ो गहरो आहे जंहिंमें अंदरि जंहिं सां तव्हांखे लॻाव आहे उन सां तव्हांखे इश्क हुअणु हूंदो आहे। ईअं ई चए थो तेसि ताईं शेर जे मैदान पुण गरम रहंदो, पुण शेर खे, पर शेर खे बि लाहा चाढ़ा आहिनि। जेसि ताईं इहे हक़ जी, सदाकत जी, हुस्न जी ऐं इश्क जी कला इहा जेको आहे सो रमज़ूं जारी आहिनि तेसि ताईं शेर बि जारी रहंदो ऐं हर हिकु शइ ताईं जेको आहे सो रहंदो। हाणे जेका चए थो शेर खे बि लाहा चाढ़ा आहिनि। हाणे इन लाहे चाढ़े खे सम्झणो आहे त इहो लाहो ऐं चाढ़ो छा, इहो लाहा ऐं चाढ़ जेका आहे उहा हिकु अहिड़े क़िस्म जी हिकु टर्म आहे जेको हिन ते इस्तेमालु कयो आहे त शेर पंहिंजे जेकॾहिं बेत असां चऊं था शुरूआति कई त उन एतिरी तरक़ी कान कई। असां वटि ॿिनि सिटुनि जो सेट बेत मिले पियो, दोहो मिले पियो, सोठो मिले पियो, सिर्फ़ु ॿिनि सिटुनि जा। पर जीअं जीअं असां वक़्तु हलियासीं तीअं उन क्लासिकल शाइरीअ में 2 खां 3 खां 4 खां 5 खां 6 सिटुनि खां वधीक 12-13 सिटुनि ताईं जा शेर बेत असांखे मिलिया आहिनि। इहा हिकु उन जे शेर जी जेका नुदरत आहे, जिद्दत आहे, जेका नवाण ईंदी रही आहे शेर में, उनखे वधंदो रहियो आहे। अहिड़ी ई रीति शेर में फ़िक्र जो फ़लसफ़ो बि बतदरीज वधंदो रहियो आहे। शुरूआती असांखे जेकॾहिं फ़िक्र या फ़लसफ़ो ॾिसूं था त असांखे इब्तिदाई जेको फ़िक्र मिलियो आहे उहो वाक़ियाती बेतनि जो, यानी कि कंहिं शेर खे या कंहिं वाक़िए खे ॾिसी करे उतां जेको फ़िक्र वधियो आहे ऐं उन वाक़िए खे बयानु कयो आहे। उन वाक़िए खे बयानु करण खां अॻिते जीअं वधूं था त इस्माइलियुनि जा गिनान असांखे मिलनि था जेके महज़ हिकु मुबलिगनि जो, इस्माइली मुबलिगनि जो कलाम आहे उहो इस्लामी फ़िक्र खे सम्झाइण जे मुताबिक़ हुयो। इहो आहिस्ता आहिस्ता फ़िक्र वधंदो रहियो आहे। इन फ़िक्र जे बुनियाद ते असां अॻिते वधूं था त असांखे जेका क्लासिकल असासी शाइरी मिली आहे उन असासी शाइरीअ में वरी असांखे हर हिकु शइ जेका आहे उहा वाज़ह मिले थी। उहा इंसानी इख़लाक़ हुजे, उहो इंसानी रूह हुजे या रूहानियत हुजे या जेको आहे सो ख़ालिक़ काइनात खे परखणु हुजे या पंहिंजो पाण खे सम्झणु हुजे या एतिरियूं केतिरियूं ॿियूं दुनियाई शयूं आहिनि जिन खे सम्झणो आहे, उन जे बुनियाद ते असांखे जेके क्लासिकल शाइरनि वटि जेका शाइरी मिली आहे उहा पंहिंजो पाण खे सम्झण लाइ हिकु बहितरीनु नमूनो आहे जंहिंखे शेर जा लाहा चाढ़ा जेके चई इहे आहिनि, लाहो ऐं चाढ़ो। अहिड़े ई वक़्त सां वक़्तु लाहा ईंदा रहिया आहिनि, चाढ़ा ईंदा रहिया आहिनि। शेर कॾहिं घटि रहियो आहे, कॾहिं उन शेर तरक़ी कई आहे। फ़िक्र में, फ़न में, हर लिहाज़ खां शेर कंहिं न कंहिं ज़माने में अॻिते वधंदो रहियो आहे ऐं अॻिते हुन तरक़ी कंदो रहियो आहे। अहिड़ी रीति बाज़ी संदसि ज़मीन आबाद आहे, बाज़ी ग़ैर आबाद। जॾहिं इंसानी सुभाउ रूहानी शयुनि खां वधीक जिस्मानी शयुनि ॾे माइल थींदो आहे तॾहिं शेर जी बाज़ार बि अलबत बेरोनक थी वेंदी आहे। हाणे हिते असांखे सम्झणु घुरिजे जेकॾहिं असां शेर जी बाज़ार गरम थींदी आहे असां रूहानियत खां निकिरी जिस्मानी शयुनि खे जॾहिं उथराऊं, छो त रूह फ़ानी कान्हे, को ख़तमु नाहे थियणो, रूह अॻिते ताईं रहणो आहे ऐं रूह में जेका शइ रखंदी आहे उहा हमेशह रचिजी वेंदी आहे। पर जिस्म जेको आहे उहो फ़ानी आहे,
उहो फ़ना थींदो, उहो ख़तमु थी वेंदो आहे ऐं जिस्मानी शयूं जेके मादी शयूं जेतिरियूं बि आहिनि उहे ख़तमु थी वेंदियूं आहिनि। इन जे करे उन सां जेका मुहबत लाॻापियल आहे उन सां उहा हिकु मख़सूस वक़्त ताईं मख़सूस मौक़नि ताईं महदूद हूंदी आहे ऐं उन खां पोइ उन जो हुस्न ख़तमु थी वेंदो आहे। उन जी जेको आहे सो का बि जेको आहे सो परख न थी आहे। मिसाल जे तौर ते असां वटि हिकिड़ा पुराणा गाना आहिनि जेके असां हींअर ताईं जीअं जो तीअं ॿुधंदा रहंदा आहियूं। उन्हनि के मास्टर चंद्र जा गाना हुजनि या जेको आहे सो उस्ताद मोहम्मद यूसुफ जा हुजनि या मोहम्मद जुमन जा हुजनि, असां उन्हनि खे अॼु बि ओतिरो ई शौक़ु ऐं ज़ौक़ सां ॿुधूं पिया था बनिस्बत उन जे जेके असांजा मौजूदा ॻाइणा जेके गाना ॻाइनि था, छाकाणि त उन में रूहानियत कान्हे का। उहे मादी परस्त आहिनि, उहे ज़ाहिरी शयुनि खे ज़ाहिरी हुस्न इश्क खे जेको आहे सो साम्हूं रखी करे उहे शाइरी कनि था ऐं उहो ॻाइनि था त असांखे सम्झ में या जेको आहे उनखे अहमियत कोन था ॾियूं। हा, वक़्ती तौर ते असां उनखे अहमियत ॾियूं था, उन खां पोइ वरी हटि था ॾियूं। अहिड़ी रीति असां जेकॾहिं शाइरी ते ॾिसंदासीं त शाइरीअ ते कहिड़ा ई ज़माना आया आहिनि। छाकाणि डॉक्टर गुरबख्शानी जेको मज़मून लिखियो आहे उन ई क्लासिकल ज़मानो ॾिठो, उन अरूज़ी शाइरी ॾिठी, उन जेको आहे सो जदीदियत ते पेर पातो अची। इन जे करे हुन पुराणे ज़माने खां वठी हींअर ताईं शाइरी जे बुनियाद ते हुन चयो लाहा चाढ़ा बाज़ी ज़मीन आबाद आहे त बाज़ी ग़ैर आबाद आहे। आबाद मां मुराद आहे त जॾहिं शेर खे आबाद आयो त उन में हिकु नवाण ईंदी वई। उन शेर जे हिसाब सां मिसाल जे तौर ते काज़ी कादन हिकु रूहानियत खे जेको आहे सो साम्हूं रखियो। त उन खां पोइ शाह अब्दुल करीम बुल्डी वारे शाह अब्दुल करीम बुल्डी खां पोइ वॾो शाइर असां वटि जेको आहे सो मेन शाह इनायत आहे या जेको शाह लतीफ़ भिटाई आहे। इन्हनि सभिनी रूहानियत जे फ़लसफ़े खे मथे करायो आहे। तोणे जो महराज प्राणनाथ बि इन्हनि में ई आहे। इन्हनि सभिनी जी शाइरी रूह सां रचियल आहे ऐं रूहानी अंदाज़ में आहे, जंहिंजे करे असां चऊं था त बाज़ी शेर जो मैदान आबाद हो। पर जॾहिं असां मादे परस्त थियासीं, असां वटि घणे खां घणो जेको ग़ैर आबाद वारो चवनि था, उहो जॾहिं ईरान खां ग़ज़ल असां वटि आयो, उन ग़ज़ल जे बुनियाद ते असां वटि उन मां रूहानियत ख़तमु करे ज़ाहिरी हुस्न खे असां वधीक अहमियत ॾिनीसीं, जंहिंजे करे उन शइ मां उहो जेको रस ऐं चस जेको शेर वारो हुयो, रूहानियत वारो हो, उहो निकिरी वियो। हा, आहिस्ता आहिस्ता उन ग़ज़ल खे असां बहितर कयोसीं। उन ग़ज़ल में असां उन उरियानियत खां कढी करे उन में केतिरा ई जेको आहे सो हुस्न जा, केतिरा ई जेको आहे सो रूहानियत जा रूहानियत जो रमज़ूं पैदा कयोसीं, जीअं असां शाइरीअ खे बहितर खां बहितर सम्झी सघूं। अहिड़ी रीति असां जॾहिं तॾहिं शेर जी बाज़ार बि अलबत बेरोनक थी वेंदी आहे, पर वरी नवां नवां रंग रूप धारे वञी पंहिंजे असलू खे ओज ते रसंदो आहे। जेकर ॾिसूं था जमू तारी थी वियो, हिकिड़ो वक़्तु अहिड़ो आयो जॾहिं त ग़ज़ल में रुॻो जेको आहे सो महबूब जे ज़ुल्फ़नि जो, महबूब जे अखियुनि जो, महबूब जे जेको आहे सो चपनि जो, महबूब जे चेल जो, महबूब जे वारनि जो, सिर्फ़ु उन ज़िक्र खां सवाइ ॿियो असांखे कुझु मिले ई कोन पियो। पर जॾहिं जिदत पसंदि आया, जदीदियत पसंदि आया, त इन्हनि रिवायतुनि खे टोड़ियो। उन्हनि हिकु दफ़ो ॿीहर साॻी रिवायतुनि खे टोड़े करे साॻियूं पुराणी रिवायत रूहानियत खे ऐं समाजियत खे मुहरक बणाए उन ते शाइरी करणु शुरू कई ऐं जेको आहे सो पंहिंजी पुराणियूं रिवायतूं यानी की उरियानियत वारियूं या हुस्न वारियूं, जेके ज़ाहिरी हुस्न वारियूं जेके बि सम्झो उन्हनि खे टोड़े, उन रिवायत खे टोड़े हिकु नई रिवायत क़ाइमु कई ऐं इन रिवायत में हुस्न, समाज, इश्क ऐं जेको सभई शयुनि खे शामिलु कयो। अहिड़े नमूने सां पर नवां नवां रंग रूप धारे वञी पंहिंजे असुल खे ओज ते रसंदो आहे। शेर नेक नियतनि, पाक ख़यालनि ऐं इश्क जे उमंगनि जी तर्जुमान आहे। केरु ॼाणे त करहाण पिण को वॾो शाइर फितरत जी कुख में समायल हुजे, जंहिंजे आजे थियण जो अञा वक़्तु न आयो हुजे। पर जॾहिं जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वञे त कंहिंखे का ख़बर कोन्हे का त को अञा बि को अहिड़ो को वॾो अञा वक़्त में अञा फितरत जी कुख में यानी की हिन काइनात जे मांडराण में को अहिड़ो फ़र्दु हुजे जेको तमामु वॾो शाइर हुजे, जेको पैदा ई न थियो हुजे कुख, माना इन में अञा शामिल या निर्वार न थियो हुजे, ज़ाहिर न थियो हुजे, उहो त हुजे पर ज़ाहिर न थियो हुजे। अहिड़नि शाइरनि जी तमहीद जेका ॿधी आहे उहा डॉक्टर होचंद मूलचंद गुरबख्शानी ॿधी करे अॻिते वधण जी कोशिशि कई आहे ऐं उन ते हलंदे कंदे अहिड़ियुनि शयुनि ते हुन वज़ाहत कई आहे त कहिड़े नमूने सां असां अॻिते हली सघूं था ऐं अॻिते वधी सघूं था। अचो त हाणे हिन ॾिसूं था, चए थो
सचल ऐं सामी, बेदल ऐं बेकस, यूसुफ ऐं सादिक जा नाला हर कंहिं सुआ हूंदा। सुआ माना ॿुधा हूंदा। हर कंहिं इन्हनि जी शाइरीअ खे ॿुधो हूंदो, इन जा नाला ॿुधा हूंदा ऐं इन्हनि जे नालनि इन शाइरीअ मां हिज़ बि हासिलु कयो हूंदो। हर हिक जी शाइरी पंहिंजे बुनियाद ऐं पंहिंजे लिहाज़ खां अलॻि अलॻि जेको आहे सो अंदाज़ रखे थी ऐं अलॻि रूहानी कैफ़ियतूं रखनि थियूं। सचल जी रिंदीअ में आहे त रोहल जी जेको आहे सो वरी जेको आहे वेदानी फ़िक्र में आहे। इन्हनि शाइरीनि खे सम्झंदे ऐं पढ़ंदे असां अॻिते वधंदासीं त हर हिक जो पंहिंजो पंहिंजो कलाम आहे, पंहिंजो पंहिंजो अंदाज़ आहे, पंहिंजो पंहिंजो नमूनो आहे। उन नमूने ते उन्हनि इहा शाइरी कई आहे। अहिड़ी रीति जेको आहे सो हर हिक जे कलाम में पंहिंजी पंहिंजी ख़ूबी ऐं लफ़्ज़त आहे। किन पढ़ंदड़ खे हिकिड़े मां मज़ो ईंदो त किन खे ॿिए मां। शाह अब्दुल लतीफ़ जहिड़ो हर वजह कामिल ऐं हर दिलि अज़ीज़ शाइर सिंध में अञा ॿियो कोन पैदा थियो। इहो असां न इन मज़मून में डॉक्टर होदचंद मूलचंद गुरबख्शाणी थो चए त शाह अब्दुल लतीफ़ जहिड़ो हर वजह कामिल, यानी कि जंहिं बि फील्ड में खणिजेसि, जंहिं बुनियाद ते खणिजेसि, जंहिं लिहाज़ खां खणिजेसि, हर लिहाज़ खां हिकु मुकमल शाइर आहे जेको हर दिलि अज़ीज़ आहे। हिंदू लाइ हुजे, मुस्लमान लाइ हुजे, मौलवी लाइ हुजे, या जेको आहे सो जे कंहिं रूहानियत लाइ हुजे, हर हिक जे लाइ जंहिंखे जहिड़ो वणे उन लिहाज़ खां पंहिंजे बुनियाद ते हू शाइरी करे सघे थो ऐं उन पंहिंजे मक़सद जो शेर खणी उन ते रखी सघे थो। अदा हिते रखेसि। अञा ॿियो भाई हिकिड़ो असां सां गॾु वेठो, उन सभिनी जी जेको आहे सो पंहिंजे हर वजह कामिल हर रखी सघनि था। अहिड़ी ई रीति असां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी जॾहिं शाइरी ते अचूं था, इन जे बुनियाद ते उनखे असां सम्झंदासीं त ॾिसो सिंध में अञा ॿियो पैदा थियो आहे। अहिड़ो को सिंधी ख़्वांदो मुश्किल लभंदो जंहिंखे संदसि कलाम जी सिक न हूंदी ऐं अहिड़ो को हंधु ख़ाली न हूंदो जिते संदसि शेर जो पड़ाॾो कोन पवंदो। अमीर हुजे, फ़क़ीर हुजे, ग़रीब हुजे, पढ़ियल हुजे, अणपढ़ियल हुजे, सम्झू हुजे, ना सम्झू हुजे, हर हिक जे ज़बान ते शाह लतीफ़ जो को न को शेर लाज़मी हूंदो आहे। छाकाणि शाह लतीफ़ पंहिंजे लिहाज़ खां हर मुकमल वजह शाइर आहे ऐं उन कंहिं हिक तबिके जी नुमाइंदगी न कई आहे। हर हिक फ़र्द खे या हर हिक सॼे समाज जी नुमाइंदगी कई आहे। उन नुमाइंदगीअ में उन जो जेको शाइर जंहिंखे जहिड़ो वणंदो आहे उहो हुतां खणंदो आहे। खाहोड़ी हुजनि, जेकॾहिं महिनती जाखोड़ी हुजनि त खाहोड़ी में खणंदा आहिनि। जेकॾहिं रूहानियत ऐं इश्क़ वारो हुजे त जेको आहे सो यमन कल्याण या कल्याण मां वञी खणंदा आहिनि। अहिड़ी रीति जेकॾहिं जंहिंखे इश्क़ जा मिज़ाज लॻल आहिनि त मूमल राणो ऐं जेको खणंदा आहिनि। जेकॾहिं जेके अञा वधीक तपस्या करणी हूंदी आहे या जेको आहे सो में जुड़णो हूंदो आहे त ससूईअ जा 5 सुर आहिनि। हर हिकु पंहिंजे लिहाज़ खां उतां शेर खणी चूंडे पंहिंजे मक़सद जो माना सम्झाईंदा रहंदा आहिनि। तॾहिं चए थो कहिड़ो अहिड़ो फ़र्क़ु न हुनजो थिए अहिड़ो शेर कंहिं न ॿुधो हूंदो या पढ़ाॾो न थींदो। संदसि शाइराणी खस्तूरीअ जी ख़ुशबू सभु विलायत वासे छॾी आहे। संदसि शाइराणी खस्तूरीअ जी ख़ुशबू हिकु अहिड़ी ख़ुशबू आहे जंहिं हर हिकु सॼे मांडराण खे जेको आहे सो मुअतिर करे छॾियो आहे। हर हिकु हर पासे संदसि शेर जी वाखाण पई हले। शाह ई आहे जंहिंमें हिकु वॾे शाइर जूं कुली लियाक़तूं मौजूदु आहिनि। डॉक्टर गुरबख्शाणी चवे थो त उहो शाह ई आहे जंहिंमें सभई शाइराणियूं या कुली लियाक़तूं जेके आहिनि उहे सभई मौजूदु आहिनि। संदसि ख़याली कुवत जो हिकु वॾो प्रयाण हीअ आहे त जीअं जीअं संदसि शेर ते ऊन्हो ग़ौर कंदासीं तीअं तीअं असां में नई नई हैरत उत्पन्न थींदी। ॿियनि शाइरनि जी ख़याली कुवत पुण चङी आहे पर शाह जी दज़ खे बि न रसी सघंदा। असां हिकिड़ो शेर हिकिड़े दफ़े हिकु माना सां पढ़ंदा आहियूं त ॿियो साॻियो ई शेर उन मां केतिरियूं ई जेको आहे सो नयूं मानाऊं निकिरंदियूं आहिनि, नवां दग निकिरंदा आहिनि, नवां रस्ता निकिरंदा आहिनि ऐं नऊं जेको आहे सो असांखे राह मिलंदी आहे त हिन शेर जी माना हीअं न पर हीअं हुजणु घुरिजे। हा ऐं हीअं थींदी ऐं हीअ रस्तो निकिरे थो। डॉक्टर गुरबख्शाणी इहा ॻाल्हि वाज़े करे थो त संदसि ॿियनि शाइरनि में बि लियाक़तूं या इहे ख़ूबियूं मौजूदु आहिनि पर उन जे बावजूदि बि संदसि शाइरीअ जी दज़ खे यानी कि पेरनि जी मिटी जी दज़ खे बि कोन पुॼी सघंदा, यानी कि उन जे बराबरि नथा पुॼी सघनि। छाकाणि त हुनजी जेकी शाइरी आहे उन शाइरीअ जे लिहाज़ खां अंदाज़ खां तमामु जेको आहे कुली लियाक़तुनि खां तमामु मथां ई आहे ऐं उन ते जेको आहे सो तमामु ऊन्हो ग़ौर कंदासीं, फ़िक्र कंदासीं त असांखे नवां नवां जेको आहे सो नेश ईंदा, नवां नवां ॻाल्हियूं ज़ाहिर थियूं, नयूं नयूं जेको आहे सो ज़ाहिर थियनि थियूं। तव्हां पियो मां पोइ ईंदी मुंहिंजी मां पिया थो।
पर शाह जी कंहिं सम्झंदा शाह जे कलाम ख़्वाह ख़लवत में पढ़ियो वञे ख़्वाह महफ़िल में ख़्वाह कंहिं मिसाल या टीका तौरु कुतुब आणियो ख़लवत अकेलाईअ में पढ़ो महफ़िल में पढ़ो या कंहिं जंहिंजी जेको आहे तनक़ीद करणी हुजे उन ते पढ़ो या कंहिंजी जेको आहे सो इस्लाह करणी हुजे उन ते पढ़ो हर लिहाज़ खां बहितर ऐं बहितरीनु आहे असां सम्झी चई सघूं था संदसि शेर में हर लिहाज़ खां हिकु मुकमल ऐं कामिल शेर आहे मिसालनि सां भरपूर आहे जेकर असांखे कंहिंखे टोकणो आहे त बि जेको आहे सो उते असांखे शेर मिले थो जेकर कंहिंखे असांखे परखणो आहे त बि उते असांखे शेर मिले थो जेकॾहिं असांखे कंहिंखे का ॻाल्हि यादि ॾियारणी आहे त बि असांखे उते शेर मिले थो हर लिहाज़ खां असांखे मुकमल शेर मिले थो ऐं संदसि शाइरी में जेकर असां मिसालनि ते बीठासीं त हीअ विडियो त छा पर अलाए केतिरा जेको सो ॿिया कलाकनि जा कलाक लॻी वेंदा असां शाह लतीफ़ जी शाइरीअ खे सम्झण में ऐं उनजी मिसालनि ॾियण में इन खे असां मिसाल मां कोन थो ॾियां पियो छाकाणि मिसाल मां इन ई विडियो जा पोयां ॾेई चुको आहियां जेके फ़साहत बलागत सलासत में मां वाज़े करे चुको आहियां इन करे असां अॻिते वधूं था त तो ख़ूबियूं त बि नयूं नयूं ख़ूबियूं असांजे अचरज में कारण थींदियूं ऐं संदसि तबियत जी फरावानी जूं शाहिदियूं ॾींदियूं ऐं वरी वरी पढ़ण सां संदसि उमिरि में ज़रूरु अहिड़ी का नई नज़ाकत नज़र चढ़ंदी जा अॻे अखि खां घुसी वई हूंदी असां जॾहिं जॾहिं शाइर जो शेर पढ़ूं था असां सम्झूं था त असांखे का न का नई शइ मिले थी ऐं अहिड़ी नई शइ मिलंदी आहे चवंदा हा असांखे इहा ईअं हुयो बिल्कुलु असां साॻियो ई शेर पढ़ूं था साॻिए ई नमूने पढ़ूं था साॻिए अंदाज़ पढ़ूं था मुंहिंजो अंदाज़ उन खे एक्सप्लेन करण जो ॿियो हूंदो तव्हांजो अंदाज़ उन खे एक्सप्लेन करण जो ॿियो हूंदो मुंहिंजो अंदाज़ उन खे सम्झण जो ॿियो हूंदो तव्हांजो अंदाज़ उन खे सम्झण जो ॿियो हूंदो जीअं जीअं असांखे नयूं नयूं ॻाल्हियूं जेको आहे सो वक़्त खां पोइ पढ़ंदा आहियूं असांखे ख़बर पइजंदी वेंदी आहे त कहिड़े कहिड़े अंदाज़ सां कहिड़े कहिड़े नमूने सां इहे शयूं वाज़े थियनि थियूं पियूं ईअं ई जाॻे अखि खां घुसी वई अहिड़ी का वरली लभंदो जंहिंखे शाह जो मेहराण मां माना जा मोती हथ न आया हुजनि शायदि ई को माण्हू हुजे जेको चवंदो हुजे त शाह जे रिसाले मां शाह जे ख़ज़ाने मां शाह जी शाइरी मां मूंखे अहिड़ो को शेर नथो मिले जेको मुंहिंजे माना जो मुंहिंजे मक़सद जो न हुजे हा जेकर असां पढ़ियो हूंदो सम्झियो हूंदो त असांखे को न को उते शेर ज़रूरु मिली वेंदो ऐं ज़रूरु असां उनखे सम्झींदासीं त हीउ शेर या हीउ असांजे मक़सद जो या असांजे कम जो आहे जेको असांखे मिलणो आहे या जो या सियाणप ऐं साञा जे सबक़ पढ़ण खां महरूम रहियो हुजे जेतो बेतभायां से आयतूं आहिनि नियो मन लाइन परियां संदे पार ॾे शाह लतीफ़ जी शाइरी जो पंहिंजो मक़सदु उन पाण सम्झो जेतो बेतभायां से आयतूं आहिनि नियो मन लाइन परियां संदे पार ॾे असां इन शेर हिकिड़े मां वज़ाहत या सम्झी सघूं था त शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ पंहिंजी शाइरीअ लाइ चयो हुयो त जेतो बेतभायां जिन खे तव्हां सम्झो था त इहे बेत आहिनि से आयतूं आहिनि हाणे इनखे असां कीअं एक्सप्लेन कयूं त इहे वायतूं आहिनि या आहिनि त असां हर हिकु शेर में संदसि जेको आहे रूहानियत परखियूं था रूहानियत सम्झूं था पहिरें शेर खां वठी आख़िरी शेर ताईं तव्हां क़ुर जूं आयतूं खणो या सम्झण ई कयो त किथे न किथे का न का सम्झाणी मिलंदी तोड़े शाह लतीफ़ त केतिरा ई शेर आहिनि जिन में तज़मीन जे तौर ते साॻियूं सिटूं जेके आहिनि क़ुर जूं उनमें शामिलु कयल आहिनि पर हिकिड़ी जेको पहिरियों बेत आहे अवल अलाह अलीम आला आलम जो धणी कादिर पंहिंजे कुदरत सी क़ाइमु आहे क़दीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो साराह सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जो हाणे इहा पूरी जी पूरी जेको आहे त कुल हु अल्लाह अहद अल्लाह समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद ते पूरी लहे थी तव्हां हुनखे सम्झी ॾिसो परखे ॾिसो साॻियूं शयूं उन ई रीत आहिनि इन करे शाह लतीफ़ चयो जेतो बेतभायां से आयतूं आहिनि नियो मन लाइन परियां संदे पार ॾे अस्सलाम वालेकुम इन ई मौज़ूअ खे ॿीहर असां शुरू कंदासीं